मलीर जे इलाइक़े पिपरी बिन कासिम रेलवे स्टेशन ते लाहौर खां आयल जना एक्सप्रेस जी बोगी के ओचितो बाहि लगी वई। मुसाफ़िरनि जूं रड़ियूं बाहि लॻण जो सबबु तारनि जो पाण में ॻंढिजणु हो। स्टेशन मास्टर जो मौक़ुफ़ रेलगाॾी जी बोगी नंबर 2222 8.2 बिज़नेस क्लास हो। मक़ामी माण्हुनि जो चवणु हो त इंतिज़ामिया तरफ़ां मुसाफ़िरनि खे मदद न मिलण ते मुसाफ़िर पाण टप्पा ॾेई पंहिंजी जान बचाई आहे। जॾहिं त फायर ब्रिगेड जा एहलकार पहुची मुसलसल 1 कलाक ताईं बाहि ते ज़ाब्तो आंदो। तेसीं ताईं बोगी मुकम्मल तरह सड़ी चुकी हुई। पिपरी स्टेशन मास्टर चयो त तारनि जे ॻंढिजण सबबु बाहि लॻी आहे। हुन तरदीद कई आहे त बोगी में को बि मुसाफ़िर न हुयो। कैमरा टीम सां गॾु सैयद सजाद शाह, सोच टीवी, मलीर, कराची।